ಪೂರ್ವಜರುಂಡರು ಅನ್ನ ಸಾವವರ ಬಿಡಲಿಲ್ಲವಲ್ಲ, ನಿನದೇನ ಉಂಡವರಲ್ಲ, ಎಂದಿಗೂ ಸಾಯುವುದಿಲ್ಲ. ಪರಮ ಪ್ರಸಾದದಿ ನೀನು ಇಂದಿಗೂ ಬದುಕಿರುವೆಯಲ್ಲ. ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರೈಯೇಕ ದೇವರೇ. ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರೈಯೇಕ ದೇವರೇ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ದೇವಾದಿ ದೇವರಿಗೆ, ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನೇಸುರಾಜನಿಗೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 hallelujah hallelujah हर गांध का होगलाब का जय जय का स्तुति का हर धान का बोलिए का ईमान का हालेलुया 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 मरन करा हालेलुया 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 कष्ट जायना ये नष्ट आमचे कष्ट आमकां भाग्यवंतपणाक वाट आमचे कष्ट आमकां वाट भाग्यवंतपणाक जेजू थंय एकवटाक देवाचो अनुभव जोडूंक हेरांच्या बाचवेची वाट सर्गींची वाट शांतीपणाची भाग्यवंतपणाची वाट आमचे कष्ट देवान आमकां दिवचें एक वर्ती काणीक वर्तें देणें आमचे कश्ट सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुलाक हें सत उगडापें जालें लिजियाच्या त्या सांत तेरेसान आपणाचे कश्ट व्हडा मोगान स्विकार केले कित्याक तिच्या दर्शनान केदाळ ती मोरयेमायेचें दर्शन घेता जेजू बाळकाचें दर्शन घेता देखून ह्या भोव पवित्र जाग्यार ह्या पुण्य क्षेत्रांत जेजू बाळकाच्या ह्या नोवेनाच्या जाग्यार जेजू बाळकाचें आमी दर्शन घेवया भोव पवित्र सक्रामेंताचेर आमी दिश्ट घालया थंयसर आमकां जेजू बाळक दिसून दी मोरयेमायेच्या गोपान तो दिसून दी ह्या सर्गार त्या सिंहासनाचेर बसलेलो तो दिसून ह्या अघम उजवाडान परजळान प्रकाश भरीत जेजू तो दिसून वा दोळे दमता आसतना आमच्या काळजाच्या गोंडायेंत आमकां जेजू बाळक दिसून आनी मोरयेमायेन जेजू बाळका खेळोवचें आनी आमी मोरयेमायेच्या उस्क्यार बसून जेजू बाळकाक आमी आरावंदन आमी आमच्या काळजान मनांत आमी खेळया तेन्ना आमच्या जिविताचे कश्ट सोसूंक आमकां कश्ट जावचें ना आमच्या जिवितांत कितलेय कश्ट आसूं दी कितलेय समस्या आसूं दी कितलेय तत्वार आसूं दी ह्या सर्वांक सरकार वर्तें इनाम आमकां आसतलें वर्तें भोवमान आसतलें वर्ती कीर्त आसतली वर्ती महिमा आसतली ह्या कश्टांद्वारे जेजूच्या कुर्साच्या कश्टांत आमी भागीदार जातले हांव जेजू आनी आमी एक जातले हांव जेजू सगळे एकवटान सर्गीच्या देवा बापा थंय आमी सासणाक राजवडके चलयतले हांव आमचे कश्ट आमची बिडाशिडा आमच्या समस्ये आमकां रुपांतर जावंक एक वर्ती एक वाट ह्या कश्टांद्वारे आमी
भांगार आनी रोपे त्या उज्यान घालून पवित्र जाल्ल्या बरी आमी पवित्र जातले हांव हे कश्ट आमकां पवित्र करूंक आमकां भाग्यवंत करूंक देवाची महिमा अनुभव करूंक आमच्या मध्ये ती अजाप आनी विजमिता जातली आज आमचे कश्ट जेजूक समर्पण दिवन आमच्या खातीर न्ही हेरां खातीर आमी मागयल्ल्या वेळार हांगासर कितलोसो लोक आयला हजारांनी लोक आयला तांचे मध्ये कितले कश्ट जाले आसात कितले समस्या आसल्यात कितले पिडेस्त आसात कितले त्याग सॅक्रिफायस करतात ते धाकटेर ती नर्सां त्या आस्पत्रेंत वावुरतली रातीक सयत जागरण करून थंयसर नाईट ड्युटी करतात आमच्या कुटुंबा खातीर आमच्या बरेपणा खातीर परगांवांत थोडीं जाणां वावुरतात दीस आनी रात घोळतात तांचे पासत आमी मागता आसतना आमकां देवाची कृपा मेळटली आनी आमच्या मदें असाध्य जालें गूण जावंक असाध्य म्हणल्यार असली कॅन्सर पिडा गूण जातली आमच्या मध्ये असली ती HIV एड्स पिडा गूण जातली रक्ताची पिडा डायबिटीस जावन दी काळजाची पिडा जावन दी किडनी फेलियर जाल्ली जावन दी लिव्हर पाड जाल्लें या पॅन्क्रियाटीक समस्ये अल्सर्स PCOD जावन दी फायब्रॉइड जावन दी भुरग्यांचे देणे जावंक असले अडकळ जावन दी सगळी गूण जातली देखून मोगाच्यान आमी उबे रावया गावुया आमी स्तुती गावुया समयाची स्तुती गावुया बापूय सक्रामेंताचे दीस घालता आसतना मोरी माय आनी सांत भोगतांनी आंज बडयो मोगाच्यान आमच्या दोळ्या मुखार येवन दी दोळे दामता आसतना आमच्या काळजांत दी मोरये मायेचें सांता भोगतांचें आंज बडव्यांचें दर्शन जावन दी सगळ्यां सांगाता मेळोन आमी समयाची स्तुती गावुया आनी आशिर्वादां आनी बेसांवां आमी अनुभव करया गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया ताची स्तुती पातक्याचो मोगताण केल्लो आमचे खातीर खुरसार मेल्लो पातक्याचो मोगताण केल्लो आमचे खातीर तो खुरसार मेल्लो पातकातावन ताणें मुक्त केलो स्तुती ताची गावच्याक तयार केलो पातकातावन म्हाका मुक्त केलो स्तुती ताची गावच्याक तयार केलो गीत गावन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या मानाकडे हालेलुया गाऊन घरसेया करून ताची स्तुती दोन्ही हात वयर कांदाळचे बेट्या भर वर्षाची यात्रेक आमी आमची पिडा गूण जाल्याच म्हण पातळया आमची पिडा गूण जायना जाल्यार ती सोसूंक आमचो जेजू आमच्या सांगात आसा तो आमकां कृपा दिता तो आमकां ससाय दिता तो आमकां सैराण दिता आमच्या मध्ये आज अजापां जातात विजमिता जातात सगळ्यां खातीर आमी मागया हांगासर
पाक्याक तो आसा लागी आमकां मोगान वयता वेंगी पाक्याक तो आसा लागी आमकां मोगान वयता वेंगी स्तुतीताची गांव आमी कितले बागी सदांच तो आसा आमचे मुखामुखी स्तुतीताची गांव आमी कितले बागी सदांच तो आसा आमचे मुखामुखी गीत गावन स्तुती करुया जेजूच्या माना खातीर हालेलुया गावन हरसिया करून साची स्तुती गीत गावन स्तुती करुया जेजूच्या माना खातीर हालेलुया गावन हरसिया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया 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 स्तुती गाऊया गीत गाऊन स्तुती करूया जेजूच्या माना खातीर हालेलुया गाऊन हरसिया करून ताची स्तुती हालेलुया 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 येशू तुझ्या नावान गुण कर येशू येशू तुझ्या नावान हर एका पिढेचा गुण कर हर एका कष्टातल्या कष्ट कर हर एक तत्वार कर सगळ्या येशू कामनातल्या काम कर सगळ्या येशू दुखेसल्या निराशल्या गरजपोरल्या तुझं मोग होत सगळ्या येशू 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 हालेलुया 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 कष्ट दगदवणेमध्ये सयत सांत तेरेसाच्या मुखामळार एक हांसो आसल्या आमी मोगाच्या न्हू आमी दोळे धांपया जेजू बाळकाचें दर्शन घेवन आमच्या मुखामळाचेर एक हांसो हाडया जेजू आमकां पळोवन आसा जेजू आमचेर नदर घालून आसा व्हडा मोगान आमकां पळोवन तो हांसता आमी जेजूचेर नदर घाली आनी परसडीक आमी जावया उठ परसडी जा सर्वेस्पराची महिमा तुजेर प्रकाशता Isaiah प्रवादीचो बूक 60 वर्सवर पहिली वळ Isaiah chapter 60 verse 1 Rise and be radiant for the glory of God is shining upon you देव आज तुझ्या मध्ये तुझ्या जिवितांत अजाप आनी विस्मिता करता हांगासर कोणाक स्पॉन्डिलायटीस आसा बुजांची दूख गमटेची दूख जेजू ह्या घडये गुण करनासा ताची गुण करची सकत ह्या बोपय सक्रामेंतांत हांव व्हळता सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुला परी तुझ्या कश्टांत ती पिडे चिडेन ती देवाचो आधार आसा देव तुज्या सांगात आसा म्हणून अनुभव कर ह्याच घडये तुजे स्पॉन्डिलायटीस तुजी बुजांची दूख कोणा कितें सर बावळ्यांची दूख आसा ह्याच घडये गुण जावन आसा तुजो बावळो तुका आर मारलेल्या परी जाता मूय येयल्ल्या परी जाता बोळ नातल्या परी जाता जेजू तुका गुण करनासा somebody has got that prostrate cancer prostrate metastasis कितें आसा थंयसर पिडा आसा कॅन्सराची लक्षणां आसा जेजू ती संपूर्ण तरान गुण करनासा यू आर बीइंग हील्ड ऑफ युअर prostrate कॅन्सर ऑर prostrate sickness मुताचे समस्या असले युरिनरी इन्फेक्शनात तुका गुण करनासा आणि सबार जण आमच्या स्त्रियांक बहिण्याक असले त्या फायब्रॉइड्स जावन PCOD समस्या जावन रक्तस्रावाच्या समस्यांतले जेजू गुण करनासा दोळे धांपानी भवाडतान पातयेचे कितें तूं मागोन आसाय तुका मेळनाच म्हण सतमान आनी ते तुका मेळटलेंच मार्काचो वांजेल 11 वर्सर 20 आनी 4 वळ मार्क चॅप्टर 11 वर्स 24 when you stand for prayer whatever you are praying believe that it is already yours and it will be yours right now ह्याच घडये
At this very moment you are being healed of pancreatic problem. तुका pancreasचे कसले समस्या आसात थंयसर इन्सुलिन समा प्रोड्यूस जायना, तुका डायबिटीसची पिडा आसा, जेजू तुका गुण करता आनी तुजे डायबिटीस उणें करता. कोणाक गॉल ब्लॅडर स्टोन्स आसात, विशेष दूख आसा आनी हांगासर दोगां जाणां आयल्यान गॉल ब्लॅडरचें येदोळेसो ऑपरेशन केला, सर्जरी केल्या, तुका परतून परतून थंय दूख येता, केल्लें समा जिराना. जेजू तुका ह्याच घडये गुण करनासा. लिव्हराचे कसलेय समस्या असल्या तुका गुण करनासा. पाठीच्या कण्याची पिडा गुण करनासा. सांगत आसा कोणगी काम ना तुमी मागून आसात, देव तुजेर आशिर्वाद घालून बऱ्यांतलें बरें काम फाव करता, कामाच्या जाग्यार प्रमोशन फाव करता. कोणी हांगासर आयल्यान जर्मनीत आसात या फ्रांसात आसात, आयर्लंड या इंग्लंडात आसात, थंयसर काम मेळच्या खातीर या परमनंट विजा मेळच्या खातीर. कॅनडा आसा, कोणी न्यूझिलंडात आसा, थंयसर काम ना म्हण फाटीं आयल्यान भिये नाका. जेजू म्हणटा भिये नाका, तुका हांव बरवसो दिता. आमी बरवशाच्या यात्रेक मोगाचे न्हू, बरवसो आमी सांडचो नाका. आमकां सांत तेरेसा बरी भावार्थान विश्वासान आमचे कश्टां फूड करीचे जाल्यार आमकां पवित्र आत्म्याची गरज आसा. देखून आमचे दोनी हात उक्तेतन पवित्र आत्म्या खातीर लाल येवन मागया. हे पवित्र आत्म्या आमकां भावार्थ दी. सांत तेरेस जेजूच्या ल्हान फुलां बरी आमकां भावार्थ दी. आमच्या कश्टां दी. आमचो देव आमकां बरें करूंक शकता, आमकां गुण करूंक शकता. भुरग्यांच्या देण्यांतल्यान हांगासर भुरग्यांचे देणे दिवंक शकता. हांगासर सबार जाणां मागून आसात भुरग्यांच्या देण्या खातीर. यू आर बीइंग ब्लेस्ड रायट नाव विथ द गिफ्ट ऑफ ए चायल्ड. बेगीनच थोड्याच म्हयन्यांनी हांगासर येवन तूं देवा करता आनी हुकलाप दिता. वय तुका तुजेर आशिर्वाद घालून आसा, तूं थंयसर मागून आसाय. वय आनी कोणी ऑनलायन मागून आसात, वय तुजें मागणें देव आयकता. भुरग्यांचे देणे तुका फाव करता, तुज्या सुनेक या तुज्या दुवेक या तुकाच या तुज्या पयलेक भुरग्यांचे देणे देव फाव करना आसा. तुवें मागलेलें देव दिता. देव सोर ग्रेस काय तुका भरता. पवित्र आत्म्या खातीर माग. काळजांत आनी पवित्र आत्म्या अभिषेक जोड घे. आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. ये पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. ओपून तू ये धन्मान सगळे मोगान पेटोंक तू ये सर्गी संतोष काळजा ओपून तू ये धन्मान सगळे मोगान पेटोंक तू ये मोग संदान बोग साडे शिकोंक तू ये दुस्वाडाचे आगटे जावन ये पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापाचो मोग हाडून आमचे तये ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायिल्ल्या संसाराक बुजवून हाडणे. लाल येवन मागा, अत्रेकान मागा,
होडा तानेन होडा बुकेन म्हाका हे पवित्र आत्म्या देवानी हे पवित्र आत्म्या आमकां बुजवण दी आमच्या कष्टा दुखामध्ये आम्ही सोसणीकाय जाय जाय आम्ही सैराण सांभाळी जाय आम्ही करची सेवा आम्ही करतच रावा जाय आमच्या कुटुंबाची आमच्या भुरग्यां बाळांची आमच्या आवय बापायची आमच्या प्रायवंतांची आमच्या पिडेस्तांची लोकांच्या आत्म्याच्या बाचाव खातीर आम्ही वावरी जाय विशेषान रिलिजियसांनी मिशनरीनी त्या डाक्टरांनी नर्सांनी सगळ्यांच्या बऱ्यापणा खातीर वावरी जाय हर एका आवयांनी हर एका स्त्रियांनी हर एका आवय बापायनी हर एका भाव भयणीने वावरी जाय सगळ्यांच्या बऱ्यापणा खातीर देखून हे पवित्र आत्म्या आमकां घटाय दिवंक घे पवित्र आत्म्या आमकां बळवंत करूंक घे पवित्र आत्म्या आमी सोसणीकाय साणीनाशे आमी निराशय नसे बरवसो साणीनाशे पवित्र आत्म्या आमकां बरवसो दी देण्यांचे खेळ परत जुळोवंक तूं ये सबेन क्रिस्ताक साक्ष दिवंक बळवंत जावन ये देण्यांचे खेळ परत जुळोवंक तूं ये सबेन क्रिस्ताक साक्ष दिवंक बळवंत जावन ये भावार्थाचे देणे तीर करूंक ये बापाची संपूर्णताय हाडून तूं ये भावार्थाचे देणे तीर करूंक ये बापाची संपूर्णताय हाडून तूं ये हे पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापा समोर हाडून आमचे दये हे पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायल्या संसाराक बुजवण हाडणे हे पवित्र आत्म्या क्रिस्ताच्या आत्म्या बापा समोर हाडून आमचे दये ये पवित्र आत्म्या जीव देवच्या आत्म्या गायल्या संसाराक बुजवण हाडणे दोन्ही हात वयर करून मागया हालेलुया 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 Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. कोणाय की पुरो जाल्यार मोगाच्या थंयच बसयेत तुमी ह्या थंयच देमी घालयेत पपय सक्रांतीच्या आराधन मोगाच्यान करता आसतना आमच्या नियाळाक येता जुवांव वांजेल 9वा वस्वर गॉस्पल ऑफ सेंट जॉन चॅप्टर 9 थंयसर स्वामी जेजू आपल्या शिसां सांगता आसलो नासता आसतना थंयसर जल्माथावन कोरडो आसलो एकलो तांकां मेळ्ळो ताका पळयतच शिसांनी तशें लोकांनी विचारलें हो कित्याक कुरडो सोम्या हो कित्याक कुरडो हो कित्याक जल्माथावन कुरडो कोणाचें पातक हें ताच्या पुर्वजांचें पातक गी ताच्या आवय बापायचें पातक गी या ताचेंच पातक गी कारण ताका पातकाचो शिराप गी म्हाका न्हू आज जाल्यार कोणी पिडेस्त आसल्यार आमी विचारता आमच्या मतींत तें सवाल येता आमी हेरांक सांगना कोणी ताका माट मंत्र केला गी कित्याक ताका कश्ट कित्याक तांच्या कुटुंबांत शिराप पडला गी कित्याक कश्ट कित्याक समस्ये कित्याक ताका काम मेळना कित्याक तो परतून परतून तो बेबदो जाता कित्याक परतून परतून ताचें तो काम करिना कित्याक परतून परतून तो मोगार पडटा पूण ताचें काजर जायना काजर पाटी पडलां कित्याक काजर जाल्या उपरांत ताका भुरग्यांचें देणें ना कित्याक ताचे बिझनेस व्यापार वैवट नश्टान बुडलो कित्याक तसले कश्ट कित्याक तो निराश जालो देदेस्पर जालो जिवितांत मानसीक जाला कितें ताका शिराप पडला की ह्या बापांच्या पातकाचो शिराप गी कोणेय माट मंत्राची सकत धाडली गी ह्या जादू मंत्रा केला गी ताचे कुटुंबांत ह्या तांणी बॉम्बे पुजा केली गी मुर्ती पुजा केली गी भुताची पुजा केली गी मोगाच्यान आमी जायतीं सवालां विचारता पूण जेजूची जबाब पळया कितली अपुरबायेची जबाब जेजू कितें म्हणटा ही पिडा आयल्या ताच्या आवय बापायच्या पातकां वरवीं न्ही वा ताच्या पातकां वरवीं न्ही बगार हाचे वरवीं देवाची महिमा उजवाडाक येवची आसा प्रेज द लॉर्ड
हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. मोगाच्यान म्हज्या उपरांत सांगा ही पिडा ही पिढा हे कष्ट हे संकश्ट हे समस्ये हे तत्वार कोणाच्या पातकां खातीर न्ही पूर्वजाच्या शिरापा वरवीं न्ही पूर्वजाच्या पातकाची शिक्षा जावनी न्ही खंयच्याय पितीसपणाच्या सक्ते वरवीं न्ही देवसराच्या या सैतानाच्या सक्ते वरवीं न्ही बगार हाचे वरवीं देवाची महिमा उजवाडा घेवची आसा वय समयां जेजू हांव स्वीकार करता म्हज्या जिविताचे कश्ट म्हाका सर्गीची वाट म्हज्या जिविताचे कश्ट तुका महिमा दिवंक म्हजे जिविताचे कश्ट तुवें म्हज्या जिवितांत अजाप आनी विचमितां करूंक एक वर्त अवकाश म्हज्या जिविताचे तत्वार म्हाका तुजे लागीं येवंक तुवें म्हाका दिवचें देणें तुवें म्हाका दिवचो अवकाश तूं म्हज्या जिवितांत अजापां करूंक आशेताय तूं म्हाका भाग्यवान करूंक आशेताय तूं म्हाका पवित्र करूंक आशेताय म्हज्या जिवितांत तुजी महिमा दाखोवंक आशेताय तर समयां जेजू हांव म्हाकाच तुका समर्पण दिता जल्मांतावन कुर्डो आसल्याक तुवें गूण केल्ल्या बरें म्हाकाय तूं गूण कर म्हाका दोळ्यांची दिश्ट दी म्हाका आध्यात्मीक दिश्ट दी म्हज्या कश्टांतय म्हज्या कश्टांतय तुजी महिमा पळोवंक म्हाका आत्म्याची दिश्ट दी जेजू म्हाका आत्म्याची दिश्ट दी जेजू सांत तेरेसा बरी म्हजे कश्ट सोसूंक म्हजे तत्वार सोसूंक हेरां खातीर सेवा करता आसतना म्हज्या कुटुंबाची सेवा करता आसतना पिडेस्तांची सेवा करता आसतना गरजेवंताची सेवा करतना त्या आस्पत्र्यांत वावरता आसतना प्रायवंताच्या घरांत वावरता आसतना समाज सेवा करता आसतना समुदायांत फिरगजेंत पुण्यक्षेत्रांत मिसावांत हांव वावरता आसतना म्हजे कश्ट सोसूंक समयां जेजू म्हाका सोंसणीकाय दी ह्या सगळ्या समयां जेजू म्हाका सोसूंक जायनातले ती पिडा तूं गूण कर खंयसर पिडा आसा तुज्या कुडीचे थंयसर हात दवर खंयसर पिडा आसा थंयसर हात दवर ह्या तुका हात धरूंक जायना थोड्या वय कुडी भितर आसली पिडा आसल्यार तुज्या हृदयाचेर या खंयसरी हात दवर आनी दोळे धांपून माग ह्याच घडये जेजू भोव पयस सक्राम येता हांव ताची गूण करची सगत धाडून त्या पिडेस्ता गूण केल्ल्या बरी जेजू गूण करता वा त्या 12 वर्सां तावन रक्तस्रावन कश्टातली स्त्री जेजूक भावार्थान आपडताच ह्याच घडये ती गूण जाल्ल्या बरी ह्याच घडये भावार्थान तूं मागता आसतना तुका जेजू गूण करनासा जावंक पुरो तुज्या फायब्रॉइड्साच्या समस्या फॅलोपियन ट्यूब ब्लॉक जाला ओवरीज सारखे काम करिना डॉक्टरान म्हणा गर्भ काडीचे म्हणा ह्या सिस्ट आसा त्या ओवरीसान ते काडीचे म्हणा आतां भुरग्यांचे देणे जायत की ना म्हणून भिरांत दिसता काजर जायना ती तरणाटी चली आसा काजर जावंक आसा ताका सेरीक जाल्या पूण ओवरीज डॉक्टरान काडीचे म्हणा तूं खंतीन आसा बेजारान आसा जेजू तुका गूण करता भावार्थान पातये जेजू तुका गूण करता कोणाकी पाठीच्या कण्याचे समस्या आसा पाठीच्या कण्यात दूख आसा वयल्या पाठीर कोणाकी हाडाच्या मध्ये एक ल्हानशे थंयसर ग्रोथ आसा सिस्ट आसा जेजू तुका गूण करता तुका MBBS शिकोन आसाय तूं यू आर स्टडींग फॉर युअर MBBS आनी एकल्याक थंयसर मास्टर्स करूंक आसा MD करूंक आसा MBA करूंक आसा तशेंच CA शिकोन आसाय पूण तुका विशेष दूख आसा हृदया भितर एक थंयसर बऱ्या भितर एक ल्हानशें शिस्त आसा म्हणून डॉक्टरान पूण तूं भिये नाका जेजू ह्याच घडये ते शिस्त गूण करता ते बरें करता तुवें मागलेलें देव दिता कोणाक दंपराकाठीची दूख आसा जेजू आतां गूण करनासा बरें करनासा कोणाकी पांयाच्या ताळवेक थंयसर किडे जाल्ल्या बरी जाल्यात आनी ते किडे दुखता चलता आसतना तुका खातीची एलर्जी आसा खातीची एलर्जी विशेष खरोस आसा आनी खातीचे थंयसर मार्क्स पडल्या स्कार्स आसा ते बट द लॉर्ड इज हिलिंग यू कोणाकी ती स्किन कॅन्सर आसा स्किनाचे समस्या आसा म्हणा बट यू आर बीइंग हील्ड नाव एट दिस right now ह्याच घडये claim this healing भावार्थान पातये देव तुका गूण करता खंयसर पिडा आसा थंयसर हात दवर आनी माग कोणा खातीर तूं मागोन आसाय तांकां दोळे धांपून तुज्या दोळ्या मुखार हाड तांचे खातीर माग भोव पयस सक्रामेंत तांकां समर्पण दी तुज्या घोवाक या तुज्या बायलेक तुज्या भुरग्यांक या तुज्या आवय बापायक तुज्या नातरांक या तुज्या मोगाच्या मनशांक तुज्या सेसारच्यांक भोव पयस सक्रामेंतल्या जेजूक समर्पण दी ह्याच घडये तांकां जेजूक सांग आपोड जेजू म्हाका त्या पातकी स्त्रीयेन तुका आपडलें जेजू तुवें तिका बरें केलें त्या पिडे स्त्रीयेन तुका आपडलें तुवें तिका बरें केलें त्या कोडकारान तुका आपडलें जेजू तुवें ताका बरें केलें
जेजू म्हाका तूं बरें कर जेजू आपड जेजू आपड आपड जेजू आपड जेजू दैविक सत्य आपड जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू दैविक सत्य आपड जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू दैविक सत्य गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू दैविक सत्य गुण कर जेजू बरें कर जेजू बरें कर जेजू आमचे कुटुंबा बरें कर जेजू घोवा बायलांमध्ये वर्तो माया मोगानी एकवट हाड समी जेजू आवय बापायचो मोग नासतना खंयच्याच भुरग्यांनी आडवाटेन वचोन नसो आमची भुरगीं वायट सवयांक वळख जावन नसो आमच्या भुरग्यांक बरी शेगूण मेळासी बरें नडतें बरें भावार्थची सतत तांकां उगडापी जायची तांणी दोतोन शिकासी तांणी केदाळे कुमसार जायची तांणी मागणें करीची बरें शिकप शिकोवन बऱ्या फुडारा पावसी देखून बरें आवय बापूय जायची समिया जेजू आमच्या कुटुंबांनी बरेंपण कर घोवा बायलांमध्ये माया मोग आवय बापायनी आदर्श जिणी दिये शंकर तांच्या भुरग्यांक इगर्जीक धाडी शंकर तांच्या भुरग्यांक भावार्थाची देख जाय शंकर घरांत मागणें रोजारांनी देवाचें उतर आसूं दी वय समिया जेजू आमची कुटुंबां बरें कर आमच्या कुटुंबांत कोणाक घर ना तांकां घर जावं दी तांचें म्हणलें एक वस्तेचें घर तांचें म्हणलें एक फ्लॅट तांचो म्हणलें आस्तपदीक तांचें म्हणलें सगळ्या आशिर्वादान तांकां फावो कर जेजू जेजू आमची कुटुंबांत शांती समाधान रास करी शंकर भाव भयणी मदें झगडें आसा झूज आसा जाग्या खातीर पुर्वजांच्या आस्ती खातीर मानस्ताप आसा ना बक्षणें आसा समिया तांणी सगळ्यांनी बक्षी शंकर माया मोगान एकवटान जिये शंकर बरें कर जेजू बरें कर म्हण आमी बरें कर जेजू बरें कर जेजू दैविक सत्य बरें कर जेजू बरें कर जेजू बरें कर जेजू दैविक सत्य बरें कर जेजू सुटका दी जेजू जेजू आमकां सुटका दी आमच्या मध्ये सबार जाणांक साहित्य वायट सवय आसता समिया जेजू त्या वायट सवय वरवीं कश्ट जाता समिया जेजू जायते पयशे होगडायला त्या वायट सवय वरवीं वय पिवण्याची वायट सवय खातीर त्या सोऱ्या खातीर त्या ड्रग्सां खातीर त्या आबाल पिवण्या खातीर त्या इश्टां सांगात वचून त्या इश्टां सांगात कितले पयशे होगडायला समिया जेजू मोबायलाचेर रावन त्या स्कॅम्सर्सांनी आमचे जायते जाणांचे पयशे सगळे लुटला समिया जेजू त्या वायट सवय मोबायलार रावचे जुगारी खेळचे पयशांनी खेळचे थंय हांगासर पयशे दिवचे कुटुंबाचे पयशे होगडायला समिया जेजू तसले वायट सवय आसात आमकां कुटुंबा भायर अविश्वासपण आसा व्याभिचार आसा अनिश्कळपण आसा पोस्टेपण आसा त्या मोबायलाचेर ते पोर्नोग्राफी पोस्टे पळोवनची ती वडणी आपणांतल्या वायट करणी करची वडणी जायत्या स्त्रियां सांगता दादल्या सांगता कुडीचो संबंध दवरची ती वडणी समिया जेजू आमकां सुटका दी जायत्या जाणांक अंधविश्वास आसा बोंब्या पुसा मूर्ती पुसा माट मंत्राच्या जाग्यार वयचें बोंब्या पुसा करच्या जाग्यार वयचें सैतानाची पुसा करच्या जाग्यार वयचें समिया जेजू आमकां सुटका दी आमच्या कुटुंबांक सुटका दी जेजू सुटका दी जेजू सुटका दी सुटका दी जेजू सुटका दी जेजू दैविक सत्य तुझ्या सुटका दी जेजू सुटका दी जेजू सुटका दी जेजू दैविक सत्य तुझ्या सुटका दी जेजू जेजू कृपा दी जेजू आमच्या भुरग्यांक विशेष कृपा दी जेजू ल्हाना भुरग्यांनी प्रायन आनी जाणवायन वाडोवचें देखून ती जाणवाय दी जेजू समजणी तांकां दी जेजू गिन्यान तांकां दी बरें शिकप शिकोवंक तरणाट्यांक सयत तांची देणी उर्जीत करूंक तांकां गिन्यान दी जेजू शिस्त तांकां दी जेजू डिसिप्लीन तांकां दी जेजू जेजू आमच्या तरणाट्यांक बरें शिकप शिकोवंक ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन करूंक PhD करूंक बऱ्यांतलें बरें शिकप शिकोवन वेळार तांणी पवित्र सभेंत वावर करूंक वाड्यांत फिरगजेंत पुण्यक्षेत्रांत रेतीन मंदिरांत वावर करूंक तांणी रेतेर करून तांकां कृपा दी जेजू वायट सवयांक पाठ करूंक देवसरा सैतानाक धांवडावंक तांकां कृपा दी जेजू
वेळार तांच्या जिवितांत एक बेस स्वीकार करून तांकां करपा दी. एक पाद्र्याप जावं एक सिस्टर जावं मिशनरी जावन वावरूंक नाजाल्यार वेळार काजर जावंक बेगीनच वेळार काजर जावंक समिया जेजू तांकां करपा दी. काजर जाल्यार हर एका काजरी जोड्याक पवित्रपणान जियोंक वेळार भुरग्यांच्या देण्या खातीर तांणी वावरूंक आनी भुरग्यां बाळांनी बळ्यांक ल्हान व्हड करूंक बरें कुटुंब आसा करूंक समिया जेजू तांकां करपा दी. संवसाराक पाठ करूंक ह्या दिसांनी जायते जाणांक काजर जावंक मन ना पूण समिया जेजू जाल्यार संवसारी लौकीक तराच्या चिंतपातान पयस सरोंक आपणाचें कुटुंब जायचे आपणाची म्हणली भुरगीं जायची आनी त्या भुरग्यांक पवित्र सभेक समर्पण दिचे असलें बरें मन समिया जेजू तांकां दी. समिया जेजू त्या भुरग्यांक ल्हान व्हड करतना जायते कश्ट आसात जायते त्याग सॅक्रिफायस तांणी करूंक आसा. समिया जेजू तांकां करपा दी. विशेश जावन आज आमी मागता आमच्या दाक्तेरांक आमच्या वैजांक आमच्या नर्सांक थंयसर आस्पत्रेंत वावरतल्या हर एकल्यांक विशेश जावन रातीक सयत वावरता तांकां करपा जायचे. जेजू जेजू करपा दी म्हण आमी मागता. करपा दी जेजू करपा दी. Kurba di Gesù, kurba di Gesù, दैविक सत्यम तुझ्या kurba di Gesù, kurba di Gesù, kurba di Gesù, दैविक सत्यम तुझ्या kurba di Gesù, Hallelujah. Hallelujah, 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 Hallelujah. मोगाच्या नामी उबे रावया. आता विशेष कृपेचो वेळ देवान आशीर्वाद घालचो वेळ. पुढे असं मी करूया दानियेलाच्या बुकान शाद्राक मेशक अबेदनेगो उज्याच्या आकट्यांत उडयत आसतना तो उजो सयत तांकां उलपावंक शकलो ना. कित्याक देवाक तांणी निरंतरी अर्घ आनी होकळाप दिली. पवित्र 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 देव आमचो म्हणून सर्वेस्पर देवाक तांणी अर्घां वाकाणणी दिली. आतां थोडो वेळ मोगाच्या नांव बोपय सक्रामेंतल्या जेजूक अर्घ आनी वाकाणणी आमी दिवया. हय कश्ट दोगदोणे मध्ये सयत सांतेरेतान जेजूच्या ल्हान फुलांक देवाक अर्घ आनी होकळाप दिली. देवाचें हाजेरपण बगतस ताच्या कुडींत कितली पीड आसल्यार त्या लांग्स ताचे पोपसां थंयसर रगत येतालें. कोंकली काडटना पोपसांत रगत भरलेलें आनकिटींत घाय जाल्लें थंयसर रगत येतालें. ट्युबरक्लोसीस टीबी वरवीं ती कश्टली सगळ्या आंगान दूख आसली तिका. तिका विशेश जावन शेळ जातली आनी जायत्या तरांचे बांदपास तिका जातले. तरी तिणें संतोश अनुभव केलो. तुमच्या कश्टा दगदा मध्ये देवाची महिमा तुमी पळयतल्यात अजापां विजमितां तुमी अनुभव करतल्यात. तर आमी गावया पवित्र देव तूं पवित्र देव इस्रायल असो पवित्र देव. त्या देवाक आमी अर्घ आनी होकळाप दिवन गावया. इस्रायेलाच्या स्तुतीची आसनान वस्ती कसो देव तूं पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीची आसनान वस्ती कसो देव तूं पवित्र देव. तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीची आसनान वस्ती कसो देव तूं पवित्र देव. इस्रायेलाच्या स्तुतीची आसनान वस्ती कसो देव तूं पवित्र देव. हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया. पौलाकानी सिलासा बंदेंते सुटले. पौलाकानी सिलासा बंदेंते सुटले. बंदे स्तुती करताना सोडवून देव तूं आयलो. बंदे स्तुती करताना सोडवून देव तूं आयलो.
आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी देवा आमकां सुटका दी पवित्र देव तूं पवित्र देव सुटका सोडवण लागोचो पवित्र देव पवित्र देव तूं पवित्र देव सुटका सोडवण लागोचो पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव तूं पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुतीची वसना वस्ती करचो देव तूं पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुतीची वसना वस्ती करचो देव तूं पवित्र देव हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 हर गान का बड़ा खुदा जय जय खुदा हालेलुया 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 दिमये रमी पडया बोपोई सक्रमेंताचे आशीर्वाद सोडूंक आमी तयार जावया आमचो स्वामी जेजू ह्या बोपोई सक्रमेंतांत हाजर आसा केदो वर्तो सोर पदवेदार देव ह्या बोपोई सक्रमेंतांत हाजर जाता आसतना केदो व्हड सक्रमेंत हो जावन आसा येद्या व्हडा सक्रमेंताक साश्टांग नामान आमी करुया येद्या व्हडा सक्रमेंताक साश्टांग नामान करुया ये देवा या बोपोई सक्रमेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय या पवित्र मिस्तेरांक आमी मान करता आसतना तुज्या बसवण्यांनी आमकां भागीदार जावंक फावो कर जो जियेता आनी रासवट चलयताय सासनाच्या सासना